মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ
মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিডেटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइचिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ
মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ মন্ত্রী রামপ্রসাদ পানি 18 নং সূর্যমণি নগরনি বিজেপি ক্যান্ডিडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सূর্যमणि नगरनि बो क्यान्डिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ
मन्त्री रामप्रसाद पानी 18 नं सूर्यमणि नगरनि बीजेपी कैंडिडेटनि बागै ताबुसुक जराति मुं साख्लाय जायगाखौ बदनि बोखाक्तै काइटिनि मुं साख्लाय जायगा आचुकथायनि बिसिङाव 18 नं सूर्यमणि नगरनि बो कैंडिडेटनि मुं साख्लाय जायगाखौ